हेलो, के बात है? हम नहीं पढ़ा देखो। हाँ। तेरे समझ में ना आंदी के एक बै कहोड़ी? समझ में तो आवे है, पर मानण का जी ना करता। मान जाएगा जब बड़ोथे लागेंगे। क्या दे? थप्पड़ मारण की इसमें कौन सी बात आ गई? अरे ये एफर्ट्स तेरे खातर तो हैं, प्यार करूँ तेरे ते। तू क्यों ना समझदी इस बात ने? इसने प्यार कह्या करें, जबरदस्ती किसी का रास्ता रोक लिया। रास्ता के रोक लिया? मैं तो न्यू कहूँ पढ़ा दे मन्ने भी। अनपढ़ हूँ यार, मेरे ना समझ में आंदी है बात। अपनी लिमिट में रह ले, क्रॉस ना करे, नी मैं भूल जाऊंगी तू छोरा है अर मैं के बेरा के कर दूंगी। के करेगी? मारेगी? मार ले। और बस का है के तेरे? मेरी बात तो सुन। भाजण की लागी रह सारी हाण, दो घड़ी बात भी तो कर सके है। कोनी करणी मन्ने तेरे ते बात। अरे तमाशा ना क्रिएट करे। क्यां ते डर लग गए? अरे बोल दे ना एक बार I love you, वहाँ की सुनजी सा आ जाएगा। I love you बोलेगी मेरी जुत्ती? जुत्ती की बाद में सुन लेंगे, पहले तू भी तो बोल दे। हैं? तो पागल हो रहा के? हाँ, पागल हो रहा हूँ। अरे प्यार करूँ तेरे ते, समझदी क्यों ना? पर मैं ना करदी, तू क्यां ते ना समझदा या बात? चल, मेरी बाइक खड़ी है, ला मैं छोड़ आऊंगा तन्ने कॉलेज में, आ जा। ना। सुन तो। भूंडी चरचरी है, मान के ही नहीं दे रही। कोई ना, आज ना काल। कसी गैल ए पाड़ के ल्याणा पड़ेगा। हूँ तो सूने डांगर छोड़े कोनी ना, साया में घुस। उरा लाग रही है तो बटोड़िया, मैं घरां देखूं था, वहाँ कित गई बेरा ना मखा। तो बटोड़ा का काम होगा तो बटोड़िया में लागूं, और छात पे गोसे थप्या करे के? ना, वा बात तो तेरी ठीक सै। एक बात तो स्याणी, रुक्खां की तो माया ही न्यारी है। सही कहवै है। पंखियां की ताती मलदी आवे, और आड़े में को खाट घाल के बेशक बैठ जा, ठंडी हवा लागे। ये रुख जाड्डां में सेधे भी सैं, गोसे ना सूखण दे। अरे गोसे गासे तो सूखे बिना कोनी रहने, अर ये माणस सूखण लाग रहे गर्मी में। तो थम उरे किते गर्मियां में खाट घाल के बैठो ना, तमने भी एसी चाहिए। आजकल वाले बालक एसी तले रहे, कौन बाड़े बटोड़े में आवे है? आदत बिगड़ गई ना, तो रुक्खां तले टाइम पास होया था बुढ़ड़ियां का। न्यू बता यो कागज क्यों गेर राख्या आड़े? या खेतवा सै, गोबर मिला मिला थाप दिया थोड़ी सी। कसी गैल पाड़नी न्यू था। यो कागज ठाए धर दो तो आगे ढकण ढकण में काम आ जाए, चमास्या में बटोड़ा रखा था। गळ्या पड़्या है यो, ए क्यों कंजूस है, और कोनी ले जा? अरे कंजूस की बात कोनी ना, यो फिर दूणा ए पाटैगा आड़े तो। मैं न्यू कहूँ इस माणस का सब क्यां की ठाट सै। पर वाही बात है, ब्याह में 15 लाख रुपये ला दे, पर कासण मांजण आली पे लड़ाई। क्यों? अक तू 2000 ले ले, तू 1500 ले ले, तू 2200 ले ले, कोई ज्ञान तेरा है। टांगा तुलसी करणी पड़्या करे, न्यू काम कोनी चाल्या करे। यो जिकर तो तन्ने सुण्या होगा, 2 लाख की भैंस आ जा, दो सेर में बेल कोनी आवे। हाँ, हाँ, उसका भी 40 रुपया की मोरी घाल के ल्यावे। थम के घाट सो, 500 रुपया की दारू की बोतल लिया, थारे भुगड़िया पर रोला माचे। या बात तो ठीक है, भुगड़िया पर तो रोला माचे, फिर ये भुगड़े चबदे भी कोनी, दांत कोनी रहे ना। ये भुगड़े भागड़िया रोला कोनी। तो ये पीणी भी छोड़ दे, बेटे हुए कमाणे अर दलदर होए पुराणे। अरे टेम में ही सै, पहले तो जिम्मेवारी थी, जिम्मेवारी कोनी, बालक आप शामिल हैं काम फिर एक काम कर स्याणा। के? सांझ ने लिया बोतल। हाँ। और मैं काटूंगी सलाद वलाद और अपना घरां बैठ के पीवांगे दोनों जणे। अच्छा, या एक कसर रह रही थी के? क्यों, तैं पीवै, मैं नहीं पी सकदी? अरे, या तो मर्द माणसां है, लुगाई है कोनी आई ना। ओ हो हो, लुगाइयां का कौन सा काम सै? एक आधा लुगाई आला तैं कर दे। लुगाई वाले काम हम करांगे तो लुगाई के करेंगी फिर? किसी बावली बात करे तू। मेरी बात सुन, छोटा सा काम सै। के? चूड़ी पहरनी, माथा में टिक्की बिंदी लाणी, दाढ़ी मूछ कटवा के लिपस्टिक लाणी, माथा बड़ा भी हो रहा है। हाँ, और किमें और बता दे, किमें कसर रहेगी, पजेब भी पहरा दे। फिर पजेब पहरा दूं। छम छम होंदा चालूंगा ना गाल में को। ये दो है ना, मत एक पहर लिए। ये तो कोनी है, पुरानी हो रही है, जो पहरांगे तो नई ए पहरांगे फिर। नहीं, मैं पहर लूंगी। किमें काम था वो बोल दे। किमें काम कोनी था, मैं तो न्यू देखण खातर आया था, के करण लाग रही है, चाय घूंट पीणी है। अच्छा, न्यू देखण आया था कि किस लुगाई गैल बतलाओ, मन्ने कड़े फुर्सत सै। तन्ने फुर्सत कोई नहीं। आड़ै आके बैठ ज्या है, उड़ै हांडी टक्कर मारदा मैं, तन्ने बेरा, लुगाई बिना माणस का ठिकाणा कोनी होंदा। बहू कोनी थी घरां? बहू बेशक हो, फिर बहू वाली बात अलग सै, तेरे आली अलग सै। बोल मार देंदा, चाह बना दे, चाल मैं आऊं सूं, मैं हटाया हूं यो कागज चाहिए। सुन, सुन मेरी बात, तावली आ जाइए, जो तू चाह बनावे ना, उसी बालकां पै कोनी बनदी। चाल, चाल, घणे लपोसे ना लावे। लपोसे कोनी लांदा, साची कहूं मैं तो। मीठे फोए लाणे तो कोई तेरे ते सीखे। बड़ा मीठ बोला माणस है भाई यो, इसने अपना काम काढणा हो ना, इसा मीठा बोलेगा। और मैं जे न्यू कह दूं ना एक दिन, अक म्हारे घरां जा आऊं, सींगां माटी ठा ले यो माणस। इसी टाइम पे बैटरी बोली है, सही सवेरे टाइम हो रहा था, खड़े पां धोखा देवे है। माँ। हाँ भाई। के करे है? आ गया माँ। अरे पाणी ताता करूँ थी। रात में तार तूर हाल गए थे के? चार्ज ना हुई? भाई, बेरा कोनी, तार के हाल गए थे, ये लामणी सी चाल रही है, बिजली कोनी रहंदी, जिद्दे चली जा सै। ये तो करड़ा काम हो गया फिर माँ। और इब दिन में तो आवे भी कोनी, सांझ नै आओगी बिजली तो भाई। ले भाई माँ, यो तो मोटा नुकसान हो गया। पूरे दिन की दिहाड़ी थक गई, 700-800 रुपये तो कमा के ल्याऊंगा शाम नै। तो इस बात का के इलाज? अर कोई बात ना बेटा, करम का मिले सै। आज की दिहाड़ी तेरै लिख कोन्या राखी। ए माँ, ये तो बहाना हो सै। कोई बात ना बेटा, मैं न्यू कहूँ थी, वो टिंगर भी मन्नै तो लागे कोनी पढ़े सै, न्यू हांडेगा, उसनै भी एक या स्कूटरी सी ल्या दे, किमे काम तो कर लेगा, दो आने आ जाएंगे। माँ, तू रहण दे, उसनै कॉलेज की पढ़ाई पूरी कर लेण दे, खर्चा मैं ठा रहा हूँ ना सारा, अर मन्नै बेरा है, मेरा भाई एक दिन पक्का नौकरी लागेगा। तेरा प्यार है उसनै घणा बिगाड़न लाग रहा, किमे तो सही वो नक चढ़ा सका देती है। ए माँ, बालक कराया कराना बाद। अरे। और उसका खोट ना, उसके जो यार दोस्त हैं ना, वह इसे हैं। रहण दे बेटा, आपां सही होणा चाहिए, दूसरा कोई किसे नै किमे ना कहे। इब न्यू बता, मैं भी बैठू उठू लुगाइयां में, हैं? उन्ने बरगी हो जाऊं के? अपणा घर देखणा चाहिए बेटा, दूसरे के कहणे तै नहीं चाल्या करै। तो कोन बालक बुद्धि सै, आस्ते आस्ते सारी समझ आ जाओगी। तामी को टेम्पू ल्याके दे दूं, मैं सोच रहा एक दिन वो जहाजां में घूमे। तू भी बैठ जाइए। तो अर समझ न्यू बता कद आओगी, वो जमाए बालक कोन रह रहा बेटा, बराबर का हो रहा है, कॉलेज में जा, छोटा तो कोन्या। या तो सै माँ। उसनै खुद न्यू सोचणी चाहिए, सिर पर बाप कोनी, बड्डा भाई सै, यो भी तो काम करण लाग रहा सै। अर जब बेटा तू कमाण ना लाग घर नै, तो आज तू भी किते कुर्सी पर बैठा पावै, पढ़ लिख ले तो। छोटा सा लाग गया था काम करण नै, जिद यो घर चालण लाग रहा सै। ए माँ, कोई ना, मेरा भाई कामयाब हो जाए ना, मैं सोचूंगा मैं खुद ही कामयाब हो गया। तम इस बात नै है ना दिल पर ना लिया करो, कोई दिक्कत कोनी, मेरी पढ़ाई छूट गई तो छोटे भाई की पढ़ाई तो चालू रहेगी ना कंटिन्यू। देख बेटा, माँ सूं, दुख तो सही, एक बेटा तो पढ़ लिख के नौकरी लाग जाएगा, अर एक दिहाड़ी ए करै सै, पर कोई बात कोनी। ए माँ, दिहाड़ी कित सै? आराम तै पूरे दिन शहर में घूमूं, भैणी शहर में, कुआं इस गली में, कुआं उस गली में, अर घूमण के रुपये मिले मन्नै तो। बेरा मन्नै, मेरा मन राखण खातर ये बात कह है। अर बेटा, सब दिन इसमें बैठ के चलाणा हंसी खेल कोनी। ए माँ, कोई दिक्कत ए कोनी ना, तो इसका देखो गेर गार घालणी ना कुछ, बस थोड़ी रेस बधाणी है, भाज लेगी रेस में, दिख रही अपने आप डट जाए। फिर तो मन्नै भी सिखा दे ना। ए माँ, तू इन्हें किते भिड़ा देगी, तू रहण दे, नुकसान कर देगी। देख्या, इतना लोभ सै छोरे नै। चल कोई बात चल, रोटी घाल दे माँ, चल। बैटरी तो इसकी डाउन हो रही सै, रोटी राटी खा ले, आराम कर ले आज। परली गाल में शायद लाइट है, ताई बिमला नै पूछ लिए, उनका चार्ज लगा। बावला हो रहा सै के, न्यू कह देंगे, न्यू लगा के जाएंगे, आड़ै निरा बिल आगा। कोई बात कोनी, आ जा, आराम कर, इस बहाने तो आराम भी मिल जाएगा ना, तू आराम कोनी कर कर राजी एक दिन भी। ए मधु, के बात हुई? इब तो गई थी तू। भाभी। किमे दुख है? ना। तो के बात हुई? किस तरह बताऊं मैं, मेरे कुछ समझ में ना आ रही। बैठ तू आड़ै, बता मेरे तै, के बात हुई है, किसने के कही है? भाभी, एक छोरा है, मैं जब भी कॉलेज में तै आऊँ जाऊँ हूँ, मन्नै रोज परेशान करे है, मेरा रास्ता रोक के खड़ा हो जाए है। छोरा परेशान करे है? हाँ। कौन छोरा है, कित का छोरा है, क्यों परेशान करे है? गाम का ए है, और आज तो हद ए कर दी उसने, हाथ पकड़ लिया मेरा, मैं तो उल्टी घर आए भाज आई। उल्टी घरां क्यों आओ थी? डट के सामना करे, थप्पड़ मारा ही हो क्या? भाभी, मन्नै डर लाग गया था, ज्यातै आ गई मैं। न्यू डरे काम चाल जागा? इसे इसे न्यू काबू में ना आया करें। तो और के करूँ भाभी मैं, मन्नै तो बाबू की इज्जत का डर लागे है, कदे वा खराब ना हो जा। बाबू की इज्जत जब खराब होगी, जब तू गलत। मधु। क्या बात होगी? ये इसका सर में दर्द हो रहा है माँ। सर में दर्द हो, गोली ले ले फिर। रो क्यां खातर सै? सर ए दुखै है, ज्यातै रोण लागी। बोली छोरी है, बता, सर में दर्द है, फिर रोण लाग रही है। चल मधु भीतर, मैं तेरे खातर चाय बना के ल्याऊँ और गोली ल्याऊँ। वो गोली पड़ी है। देऊँ माँ। ए, किताब भी उरे छोड़ गई। ईब तो गई थी, सवेरे टाल कर दे जान की। आसंग कोई नहीं इसकी। और आसंग के, किमे खा तो आयत कोई ना। हेलो, अरे फूफा, फोन तो ठा ले। के रहा उसका, तू न्यू बताओ था। अरे वा तेरी कॉलेज आली, मेरी भी बन जाए बात है, लाग रहा हूँ। चल ठीक है, फिर करूँगा। अपने घर बैठ के बात कर लिया कर, किसी से करनी हो तो। तो भाई, के बात होगी? अरे तो बिराणा बारणा के खड़्या है तू। और फोन कान कै लगा रखा, तन्नै के सोचेंगे ये? मानण आला होणा चाहिए, सारी जगह अपनी है, सारा गाम अपना है और सारे माणस भी अपने हैं। अरे भाई देख, पढ़ाई पे ध्यान दे ले पूरा, इन फोन फोन में क्यों ना दे रहा, एक कमाई की ना दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे रहा हूँ, और मेरे तो रहे के, तू तो बोली बात करे जा, सारी हाण मतलब ये ज्ञान दे जागा। हाँ, और गाळ्यां में तो किताब खोल के पढ़ण लाग रहा है। तो सारी हाण किताबां में मूधा पड़्या रहूं के? वो भी तो मेरे पर्सनल जीवन है, थोड़ा हांड फिरूंगा। भाई, बड्डा हो गया भाई, तेरा पर्सनल जीवन हो गया एकला का, मेरे मां कुछ ना तेरे खातर फिर तो। भाई, इसी बात ना है रविंद्र, न्यू क्यों कह रहा यार तू? तन्नै बेरा माँ के कहवै थी, बोला, तू टेम्पू चलावै ना, एक टेम्पू इस खातर और ल्या दे। हाँ। मैं तेरी मेर मारी जाऊं हूँ, और तू है के आवारागर्दी में। हो ली पढ़ाई, यो एक काम रह गया, मारूंगा आड़ै तै रुक के भैणी, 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 भैणी। 5-5 रुपया अरे नाट गया अरमान में। तेरे ते कोन चलाण दूं टेम्पू टाम्पू कुछ भी। अब मैं चलाऊं भी कोना, अब बढ़िया नौकरी करांगे पढ़ लिख के। तो भाई एक काम कर लिया कर, ठाले टाइम में थोड़ा मोटा खेत नै संभाल्या कर जाके, एक किल्टा है, उसके तो खेत लग सकै तू। मतलब मेरे पे एक काम करवा लो, या तो पढ़ा लो या काम करवा लो। तो पढ़ ले भाई, फिर तो सारे काम मैं संभाल लूंगा। तो पढ़ने लाग रहा, आगा पाछा नू कह दे, बाप का साया कोनी सिर पर, फलाणा कोनी। अरे यार भाई, तू रह, तू बाप जिसा तो है। देख, इस तरह बात करे है ना, कति पाणी बणा दे माणस का तू। पाणी के बणाना, सच्ची बात नहीं है, बता दे। ठीक सै। बड्डा भाई बाप का समान नहीं होंदा। अरे बस ये, और कितनी तारीफ करेगा तू? मैं तो मान जाऊँ तेरी बात ना। मेरी छोड़ कित जाण लाग रहे थे? मैं तो आड़ै जाके आऊँ था, पर टेम्पो तो आज कोन लेके जाऊँ मैं। क्यां तै, के बात होगी? अरे उसकी कोई क्लच प्लेट में दिक्कत आ गई यार। तो फिर उन्हें ठीक करवा लो भाई, न्यू काम चलेगा के? अरे मिस्त्री फिर माँ भी कहण लग जाएगी, पापा को फिर माँ भी कहण लग जाएगी कि मैं काम ना करदे छोरे। अरे मिस्त्री का खड़ी करके आ रहा हूँ, 1-2 घंटा लगेगा। चलना फिर भी घरां, रोटी राटी खाई है? तन्ने खाई के ना, वो बता। मन्ने, चल दोनों भाई खावां, आजा। हाँ, मन्ने बेरा है उसमें काल हो रहा, खामखाई उससे के चक्कर में ना। और के, तो टेंशन तो हो जाए। बढ़िया। हाँ ताऊ। भाई, मन्ने किमे जिकर सुण्या है गाम में, अक थारा राशन कार्ड कट गया, म्हारा नाम हो रहा है। हाँ ताऊ, राशन कार्ड तो कट ए गया, और नाम भी थारा साची है, झूठ थोड़ी सै। ए बावली बेटी, किसी बात करे, हमें राशन कार्ड थारा क्यों कटवावां है, न्यू बता। तो न्यू बताओ, इब तै पहले तो कद्दे ना कट्या था, अर थम ए कहो थे अक सरपंच अपणे ही घर का सै, तो फिर सरपंच ने कटवाया है, इसा आपने कटवाया है, बराबर ही है, सो तो साथे थम भी। ए बावली बेटी, इस बात ने समझ के देख, आजकल सब किमे ऑनलाइन हो रहा है, अपनी कोनी चलदी। सरपंच तो न्यू समझ ले, गाम का मुखिया माणस बनाया जा ध्यान रखण खातर, और ये राशन कार्ड बनाना, आधार कार्ड बनाना, ये ऑनलाइन है सब किमे। लाइन लुइन का तो ताऊ देख मन्ने बेरा कोनी, बाकी राशन कार्ड कटवाया म्हारा थमने। आए बढ़िया, ये फ्री ग्रांट पे तेरा ढूंढ बनवाण लाग रहे, तन्ने एक का कोई जिक्र कोनी करया ना। अरे या बुराई म्हारा बांध दी तन्ने। फिर ये खोरे के ताऊ तन्ने घर तै गिरवा दिए, सरकार का माल है यो भी। अर जद ना ए सुहाण होंदी तो ठुआ दे इन्ने भी, देखी जाएगी किम बनेगी वा म्हारी तै। ए बढ़िया, तू तो उल्टी ली पर दिन को उल्टी। मैं न्यू कोनी कहंदा उल्टे ठुआवां है बेटा, मैं न्यू कहूँ समझ्या करो बात ने, के कहना चाहवां के नहीं। न्यू बताओ घर में किमे साधन ले आए सो के, किमे नई चीज ले आए के? साधन तो वा ई रिक्शा सी ल्याया वो छोरा चलाण खातर, दो आने कमा लेगा। और के ल्यावां थे? याड़े तो गड़बड़ हो रही है। आजकल सब किमे ऑनलाइन चढ़ गया है, और वा तीन पहिया वाला साधन लिया है। आजकल तो मोटरसाइकिल लिया तो भी कट गया है। रहण दे ना ताऊ, शमशेर का दो दो गाड़ी ल्या राखी सै, उनका कोन कट्या, म्हारा क्यों कट्या यो? ए बावली बेटी, उनका नाम कोनी, सोच के तो देख तू, और थारे ही छोरा नाम करवा ली होगी, नाम करवांदे रोज, और उनके नजरां में आए काट दिया राशन कार्ड। और मेरी बात सुन बेटा, न्यू खामखा किसे अलम नहीं लाया करते। एक बार थारा राशन कार्ड कटे और थमने सामान ना मिले, म्हारा कौन सा फायदा होगा? ओए, मैं तो सीर होया करे बावली बेटी। बेरा कोनी सीर स्यार का, पर म्हारा राशन कार्ड गया कट, अर मन्ने लागे इब बणवाओ भी कोनी। भाई, बणवाण बणवाण वाली तो देख म्हारी चलदी कोनी। हाँ, तेरा कोई और काम हो ना तो तू मन्ने बता, सरपंच के जाए खड़े हो जावांगे। अर बेटा, सोच्या समझ्या करे, फिर बोल्या करे है। ठीक सै, न्यू इन बातां में रोले माच्या करे, गाम गाम में बैर कुण सुहाया करे है। हाँ, तो बात तो कही ए जागी, रोळ्यां की के बात है। अरे इब भी राशन कार्ड ना बनेगा तो हमने नुए वोट गेरे, फिर दाणे आ जाया करदे, किमे सामान मिल जाया करदा। गरीब आदमी सां, बता किसके धक्के मारदे हांडांगे। ए धक्के धक्के क्यां खातर मारने हैं बावली, अपनी मेहनत करो ना, आत्मनिर्भर बनो, खामखा क्यों किसे सहारा रहो। एक 5 किलो दाणे मिल जाए, उसमें के काल कटेगा? तो या तो सुहाण कोनी होई, सारे गाम कै जळत हो रही थी, अक विधवा लुगाई कमा के क्यूकर खा री सै। अर मैं तो न्यू सोचूं थी, संदीप बच्ची के वोट गेरूंगी, पर ना ताऊ, थम ना की ना, बोल्या ना बोड़िया, सिल्लू के वोट दिए, वो गंजा माथा आला किसे कर्म का कोनी, किमे काम नहीं करवांदा। ए बावली बेटी, गाल कोनी दिया रै किसे नै, ओड़ माणस ती तू गाल देना, सुणेगा तो के सुणेगा, के बेरा कौन चुगलखोर जाए, कह देगा उसके आगे। फिर कहण दे, मन्ने डर लागे है, साची कहूँ हूँ। ए साची कोनी कहा करे, आजकल साची कहने का जमाना कोनी यार, इसा किम्मे कोनी करया उसने, क्यों खामखा बदनाम कर ले रही है? हाँ, बदनाम भी मैं ही करूँ सूं। न्यू कहूँ था, वो के नाम से थारे वो रुपया रे, वो एक किस्त और रही थी ना, वो आ गई है, ले आइयो जाके ना। ठीक सै, ले। हाँ, वो मैसेज आया था, बताओ। और कहियो उसने। के? वो बनवा देगा राशन कार्ड। हाँ भाई, तू न्यू करिए, दो बोरी म्हारे ठा ले धणे की, राशन कार्ड का खामखा ठेकेदारी क्यों दुआन लाग रही है, को मानना ना और ने। तो सरपंच की तो चाल है, बतावा, कहवा थी शमशेर आली बहू, न्यू बोली चाल सदा हूँ बनवा देगा, फैमिली आईडी वो दोबारा बनवा बनू की न्यू बोली करवा देगा। अच्छा भाई, लेकिन बनेगा ना तो जरूर करवावां थारा, ठीक सै? और के? ठीक सै बेटा, कर लो काम। कर लिया काम। मधु। हाँ माँ। कॉलेज में कोनी गई? आड़े क्यां खातर बैठी है? मैं ना गई माँ कॉलेज में, गर्मी घणी होण लाग गई, मेरे पे कोनी आया जाया जांदा। बात तो ठीक सै बेबे, ऊँ रोज की रोज टाल करेगी तो कुकर काम चालेगा, तन्ने फर्स्ट आणा सै। हाँ तो फर्स्ट तो मैं घरां रहूंगी, जब भी आ जाऊंगी घर तै पढ़ाई करूंगी माँ। कुकर आ जाएगी बेटी, तेरा बाबू देख ले देह मार लाग रहा, मेरी बेटी अफसर बनेगी, मेरी बेटी अफसर बनेगी, अर तू कॉलेज में ना जांदी। तो माँ कॉलेज में जाए तो कि न्यारी पढ़ाई होगी, आजकल ऑनलाइन क्लास मिलण लाग रही हैं। और वो भी तो घाम देख एक बार तू कितना पड़ा है, कोनी आया जाया जांदा मेरे पर रोज रोज, खामखा चक्कर खा के पड़ जाऊंगी मैं। हाँ, घरां रहेगी तो तेरी भाभी गेल लाग जाएगी काम करवाण नै। मन्ने बेरा ठाली तो तन्ने रहना नहीं। कित्ते कोन लागूं माँ, घर ते पढ़ लूंगी मैं। इसी के बात सै, तू कॉलेज में कोन जांदी, घर ते पढ़ लूंगी, फिर क्यां खातर रुपये लगवाए दाखले के? माँ, मैं पढ़ाई छोड़ूं थोड़ी हूँ, तू तो इस ढाल कहण लाग रही है, जणू मन्ने पढ़ना लिखना त्याग दिया हो। बेटी, मैं न्यू कोनी कहूँ तन्ने पढ़ना लिखना त्याग दिया। मैं बताऊँ, घरां रहो जी बेटी स्याणी होंदी, तावली दिखे, अर काम पड़्या हो ना, तो न्यू कहा जावे, बेटी यो तू कर ले, पढ़ाई हो कोनी घरां, लालच हो जाए घरां बैठी के। माँ, पहला कदे कुहाई है के मन्ने? अरे एक बात बता, रोज कॉलेज में जाऊंगी आऊंगी तो भाड़ा कोनी लागेगा, खामखा के रुपये लागेंगे। और आजकल तो फोनां में पढ़ाई होण लाग रही है, तो मैं घरां बैठ के पढ़ लूंगी। तो तेरे हाथ में फोन भी कोनी, तू न्यू बैठी है जणू तेरी भाभी ने धमका दी हो तू। भाभी ने किम्मे ना कही, मैं तो उए बैठ गई थी, आड़े हवा चल रहा है, थोड़ी देर बैठ जाऊं, भीतर सारी हाण घुट घुट करां हां। कोनी मानने। और ऊपर तो लाइट भी कोनी आ रही है, गिवां की वजह तै लाइट काट राखी सै। ये तो सवेरे 6 बजे तै लेके शाम नै 6 बजे तक काटेंगे भाई। कुकर बैठी रहूं भीतर, इन्वर्टर भी बोल ज्या है। बेटी, घरां रहो ना, जब ऑनलाइन पढ़े हैं, दाखले ले हैं, वह भी कोचिंग ले सै, और तू घरां बैठी पढ़ लेगी। मेरी के मानने सै, जो करेगी वो करेगी तू। हाँ तो माँ, मन्ने देखना, मन्ने किस ढाल पढ़ना है, तन्ने कोनी बेरा। ठीक सै, जा पानी ल्या दे, मैं उनका गई थी रामरती और उनका वो बर्फ गेर राखी थी पानी में, भभकी लग गई मेरे, तावली ल्याइए। शौकी। चाचा राम राम। राम राम तो ठीक है, अपना आप ने सुधार ले, और नहीं तो हमने सुधारने भी आवां फिर। क्या मतलब चाचा, मन्ने क्या कर दिया ऐसा? बिना करी मेरा कोई दिमाग कोनी फिर रहा जो मैं तेरे ते कहूँ। तो चाचा के बताओगा जब तो बेरा पाटा बात का। थमने उसके क्यों मारी भाई? किसके मार दिए? उसके बजरंग के। चाचा मन्ने कुछ ना मारे, मैं तो उड़े बैठा था खामखा ही, और उनका रोला माच गया तो खामखा मेरा नाम आ गया। बिना काम कोई किसी का नाम कोन ले, ये बताऊं। अरे और किमें नहीं तो तेरी माँ कानी देख ले, तेरे घर कानी देख ले, कितनी सूधी वा लुगाई। चाचा वो क्या करे ने, उत्ता है नाम बदनाम और सूधे काट जा काम को, खामखा ही बैर रंजिश काट गया, बस मेरा नाम बदनाम है, मेरा नाम गेल्या जोड़ दिया। क्यों सै तो बदनाम है, बदनाम क्यों है? मेरा खामखा ही बदनाम कर राख्या, लोग देख कर राजी कोन्या। बेटा बिना कोई किसी ने कोनी कहंदा, मन्ने कोनी कहंदा कोई। चाचा सरपंच तो तू के बन गया, फांसी तोड़ के धर दिए। वो बच्ची सरपंच बन जांदा ना ठीक था। अर के कह मन्ने ना कहंदे, कहवां तो तन्ने भतेरे हैं। खामखा मैं कह दूंगा, फिर न्यू कहेगा वो कहवा था। न्यू कह मन्ने ना कहंदे। और रामफल की बताऊं मेंबर की तन्ने के कहा था? चल छोड़ रहने दे। पाछे तो दुनिया का हक है। अरे एक बात बताऊं, बच्ची तो आपे ठीक था, क्योंकि वो भी थारे बरगा है। अच्छा, सारे म्हारे जिसे दिखे हैं। अर रही बात चाचा ब्योंत की, तो इब्बे बनाई हुई ब्योंत, चार ग्रांट खा के तन्ने या कोठी के बना ली, लठ दे दिया तन्ने तो म्हारे। बात बताऊं, घणा फालतू ना बोले। अरे यो आखिरी वो सै तेरी खातर वार्निंग, और ना तो बता दूं हूँ, फिर तेरी माँ भी रोंदी हांडेगी, तू भी रोंदा हांडेगा। फांसी तोड़ने की जरूरत है नहीं चाचा, हाथ ना ठावे, गलती हो जाए तो बेशक नाड़ काट लिए। तो गलती सै जिब्बे कहूँ हूँ। तो है ही नहीं गलती, मैं नाटण लाग रहा, खामखा ही मतलब जो किमे कहवांगा वो ही। तड़के चार आदमी आके कहेंगे, जिब कित जागा? चार आदमियां ने भी देख लूंगा चाचा, बाकी ठीक सै। सुधर जा, बता दूं हूँ। सुधर रहा हूँ मैं तो। हाँ। रेखा। हाँ माँ। अच्छा करूँगा काम, पहले मन्ने तेरे तै बात करनी है। हाँ माँ, बोल। मैं न्यू कहूँ, एकली लगी रह सारा दिन, एक आधा काम मन्ने भी बता दिया कर। ए माँ, किसी बात कहण लाग रही है? कितना काम करोगे तुम? थारी उम्र गई, मैं रही काम करण नै। तू जो करण वाला काम हो वो कर दे बेटी। बता माँ, के काम करना है? इस मधु ने कह दे ना, कॉलेज की रोज की रोज टाल करे है। मैं तो धमकाऊंगी तो या टस में बा होगी। तू तो न्यू कहा करे, भाभी नणद तो सहेली वर्गी हो सै। के तो उन्हें न्यू पूछ ले, बात के सै, क्यां तै कोन जांदी कॉलेज में, अर जावे ना जावे तो बेबे इसने न्यू कह दे, घरां बैठ के पढ़ लेगी, के बात सै? ना ना माँ, मत ना चिंता करे, किमे वो दिक्कत होगी, ज्यांतै ना जाती होगी, क्यां तै पढ़ाई ना होती होगी कॉलेज में, ज्यांतै टाल कर रही होगी। ना, इसी कोई बात कोन्या, चिंता ना करो तुम। इसी बात ना है, कॉलेज में पढ़ाई ना हो, पर न्यू कही इतनी पढ़ाई मैं घरां पढ़ लूँगी, घरां वा तेरे गेल लागी रह काम, कह ले टेलीविजन चला ले। कोई ना माँ। चुप सी रह जावे सारी हाण गुमसुम सी। कोई ना माँ, मैं कह दूंगी उसने, तुम ना चिंता करो, चली जाएगी कॉलेज में भी वा। तू पूछ ले ना उसने, के बात सै, क्यां तै कोन जांदी। हाँ, मैं पूछ लूंगी। यार, इसी कोई बात कोनी पावा, जिसी आप टेंशन लेण लाग रहे हो, टेंशन की बात ना है। बेरा ना बेटी, बेटी की माँ सूं ना, ज्यों ज्यों बेटी सुवासण हो ना, ज्यों ज्यों माँ का दिल बैठ्या जाया करे। हाँ माँ, या बात तो तुम ठीक कहो हो, टेंशन तो होए जाया करे, पर अपनी मधु इसी कोन्या, कोई भी उल्टा सीधा काम ना करे वा। न्यू तो अपनी औलाद पे भरोसा होया करे के मधु इसा काम ना करे, पर जमाना बहुत खराब सै बेटी, सोच सोच के चालना पड़े है। दिन रात नींद ना आवे, के बात सै, क्यां तै गुमसुम रहे छोरी। नू बता, तन्ने तो किमे नहीं कह दी, कदे थारी भाभी नणदाई कहा सुनी होगी। हो हो माँ, किसी बात कहण लाग रही है? म्हारी आज ती लड़ाई होई है जो मैं इब करूंगी? अर मधु तो मेरे बालकां के सी है, उसने क्यूकर कुछ भी कह सकूं मैं? ए बेटी, जिब तै न्यू कहूँ सूं के तू तो भला के पूछ लेगी। पढ़ाई ना होंदी, कोई फीस की बाबत दुखी करे है, अक भाई कोई किताब रह रही है। कोई बात कोनी माँ, मैं निमटा दूँ काम, फिर मधु तै दिन में बात करूंगी, के दिक्कत सै अर के कोन्या। ठीक सै, मैं पाणी बाल्टी ले आऊँ, इसमें घाल दूँ चाट में। ठीक सै माँ। माँ तै के, मधु तै के बात करूँ, हरीश तै बात करनी पड़ेगी। कीड़ा लाग रहा है इसके, बेरा खराब हो गए टमाटर। के उथल पुथल करण लाग रही है माँ? टमाटर देखूं, देखिए कीड़ा सा लगण लग गया कहीं। कीड़ा लागण लग गया, सारे खराब हो लिए हैं। रविंद्र तो कही तो थी, गया नहीं रविंद्र? कोन्या गया, किमे काम था, काम जा रहा है। अर नू बता, तू कड़े जा रहा था रे? जाण ना माँ, मैं चंडीगढ़ जा रहा था, एक बार रवि धोरै जा रहा था, काम था किमे। फालतू में ना हांड्या कर, आजकल टेम ना रह रही, गेल सी तो तेरा नाम आया था। राजी देख के या दुनिया खुश कित सै, अर जो है नाम आला वो ए तो बदनाम। मेरी माँ, तू तो भोली रहेगी। अर रही घरां रहने की बात, तो मन्ने बांध जूड़ के गेर दे आड़े, क्यां ने किते बाहर चला जाऊंगा फिर मैं। तेरे लखणां ने देख के मन्ने यो काम करना पड़ेगा। जच्चा सै ना, उलाहने आंदी बार ना लगेगी फेर। तेरे ते 20 बै कह ली भाई, सुथरी ढाल पढ़ लिख के किमे नौकरी नाकरी देख ले, नौकरी ना मिले तो किमे इसा काम देख ले हाथ का। ठीक सै, सिर पर बाप कोनी, वो एकला जिम्मेवारी निभाता रहेगा के रविंदर है, तेरा भी फर्ज बनता होगा किमे। हाथ का काम ने दरी बनाऊं इब मैं, उल्टी बात करण लाग रही। अर पढ़ण तो लाग रहा हूँ, नौकरी मिलेगी जब मिलेगी। हाथ पर वो के कह रहा, मन्ने नहीं बेरा। अरे ये हथेली पर सिर समारी कोन्या हो, ले मैं बताऊं। हाँ तो फिर ले, छो में क्यां तै आओ, तू मन्ने न्यू बता दे, घरां बड़दे ही साथ छो में आओगी। रविंद्र ने तो किमे ना कहंदी तू। अच्छा, रविंद्र ने क्यों कहूँ? हैं? छोटा सा लग गया था काम करने, जब जी जला है, वो छोरा कितना कमाओगा, तू मैं तो ओड्डे होया था मैं तो, है ना, मैं कौन सा छोटा था? छोटा तै बड्डा कौन होया, सीधा न्यू का न्यू प्रकट हो गया मैं धरती पर। रहन दे, तेरा बचपन तो फिर भी सही बीत्या सै, उसका नहीं देखूं ना, मेरा जी जला है, जाम राख्या सै, वो भी ऊपर तै ना पड़ रहा। देख बेटा, तू भी जिम्मेवारी समझ अपना, हैं? गलत ना कहूँ मैं, ठीक कहूँ। माँ, सारी जिम्मेवारी तो समझ ली, के समझूं और न्यू बता दे। मेरा जी तो ऐसा कर, तेरे कानां ने पाड़ ल्यूं, हैं? बात उल्टी घुमा फिरा के उड़े लिया होगा बस। मेरा सिर दुखण लाग रहा ना, तो मैं तड़के रोटी खा रहा, कोई लासी लूसी बच रही हो तो घाल ले दो टूक, खा लूं। राबड़ी धरी सै, और रोटी पो राखी, इब ना खा, तेरे गेल गेल ही गाल में हांडूं मैं, हैं? दे दे फिर, भला होगा, देख छो। आड़े बैठ के खागा। आगे न हो ले, प्याज प्यूज काट दूंगी, तो खा लिए। लड्डे ले ले लोग, चलाणा आंदा कोनी, नाश जा रहा है। एक मेरा सुसरा यो 5 साल वाला, बेरा कोनी किस कमीण नै यो सिस्टम बनाया सै, जिनकी साइकिल लेने की औकात नहीं, वो लोग गाड़ी ले हांडे सै। बोले 5 साल पाछे बरत के उल्टी दे देंगे। चाहे 5 साल में माणसां नै मार दो, चाहे किसी टांग बांह तोड़ो, किसी की किसी तिसी हो, चाहे किसी किम्मे हो। किसने के कह दिया आप तई? अरे मरदा मरदा बच्या सूं, ठीक है। ईब चूड़ी फोड़, मेरी छाती में मेरी लाश आवर है। के हो गया? के बात होगी? ठीक तो है तू? एक्सीडेंट हो गया, बच गया, ठीक कोनी रहूं, इतना ठीक लागू सूं। चलो। हाँ। इब तो ठीक है ना? के पूंजड़ेगा, ठीक सूं। मेरा तो बीमा भी कोनी ना, ठीक के था वो, बीमा करवा ले। कम तै कम म्हारे घर के तो बिरान माटी ना और गेल तै बीमा हुंदा तो। ये उल्टी उल्टी बात मत ना करो। उल्टी बात कोन्या, मेरा आज यह बात समझ में आई, माणस का बीमा जरूर होना चाहिए, ताकि गेल नै बालक परेशान ना होवे। हाँ, तो करवा लियो बीमा। ओहो रे। मैं न्यू कहूँ थी वो, उसकी वो मधु। किम्मे ना कहो, तू मेरी बात सुन ले। एक तो ऑनलाइन है ना, हेलमेट ऑर्डर कर दे बढ़िया। माँ की सूं, मेरा सर का कचरा फूट जांदा। आज मन्नै हेलमेट की वैल्यू का बेरा पट्या के माणस नै हेलमेट जरूर पहरना चाहिए। तो फिर गाड़ी लेके चले जाते, बाइक क्यों लेके जाओ थे? बाइक का काम बाइक तै चालेगा, बाजार में बड़े सै के गाड़ी? इतनी देश ध्यान की लुगाई, तड़के लिकड़ ले पर्स ठा ठा के नै, बहाना चाहिए, थोड़े सावे के चाल रहे हैं, पां टेकण नै जगह कोनी बाजार में। अच्छा चल ठीक है, इतने गर्म ना हो, बैठ जाओ, पानी लेके आऊँ। पानी का गिलास ल्या दे। ओह। मौत किसे भी टेम आ सकै, तो पक्की जैसी कह रही सै। मधु? भाई, भाभी मन्नै तेरे ती बताई थी ना, उस छोरे नै आज फिर रास्ता रोक लिया मेरा, फिर छेड़खानी करने की कोशिश करी मेरी गेल। कौन छोरा सै? के कहण लाग रही सै मधु? तन्नै बताई कोनी मेरे ती, कौन परेशान करे सै? वो फुर्सत ना थी आपनै मेरी बात सुणन की, मैंने कई बार कोशिश करी आप ती बताण की। अरे कद कोशिश कर ली, बात बताया करे, कोशिश थोड़ी करया करे। और बड़ी बात हो रही है, बोले कोशिश करूँ थी, बात नै बताया करे, कोशिश करती रही जाइए तो। वो एक छोरा है, शौकी नाम है ना? हाँ। वो मधु का रास्ता रोका है, कई बार रोक लिया। शौकी वो गंजेड़ी? तन्नै मेरे ती पहले कोनी बताई, उसकी इतनी औकात होगी के ठा ई करागी? भाई, मन्नै बताने की कोशिश करी थी और फिर मन्नै भाभी तै बता दी थी। अरे हरामजादी, मेरा मुंह माथा कोनी फूक सकै थी के तू? भाई, मैं घणी परेशान हो ली हूँ, मेरा बाहर लिकड़ना भी औखा हो रहा है। रो ना तू, इतनी औकात कोन्या कि वो मेरी भाण नै किमे कहोगा और मैं चुपचाप बैठा रहूंगा। उसके तो देवते भी कोन छेड़े किसे भाण बेटी नै। टेंशन ना करे। सुनो। सुन राखी सै, और सारी गलती तेरी सै या। इब सुनो, गेल तै रुक्का मारे सै, न्यू कोनी जलवा लेके गैल चालूं, साला पो दूंगा जाके नै। थोड़ी बताया करें, गरम खून था, के बेरा के कर देगा। थोड़ी अनशांति तै बैठे, फिर बतावे। तो भाभी, के करूं मैं? कति उल्टा दिमाग है तेरा भी, कति बुद्धि तै काम नहीं लेती, कुछ भी कह देगी। कुछ तो काम बता दिया माँ नै। बोला बेटे, मैं आऊँ घूम के इतना। हाँ, ओए। हाँ? खड़ा हो, गलीज आदमी, खानाबदोश है। कौन है रे से? बाहर काढ उस जार नै। अरे, के बात सै भाई, तू बता। मेरी सासू का के टुकड़े करूंगा। तू मैं न्यू कहूँ, सै कड़ै, न्यू बता दे मन्नै। अरे, तू पहले थोड़ा शांत हो भाई। घटिया थामी है, गलीज आदमी हो। मेरा बाप तो थारी मेर करदा करदा मर गया, और म्हारी ये बाण बेटियां तकोगे थाम। माड़ी मोटी शर्म लिहाज सै कोन थारै? अरे भाई, किसने क्या करा है? मैं न्यू कहूँ ना, बाहर बोल तेरे भाई नै, शौकी नै, उन्नै, जार नै। शौकी नै? हाँ। इतनी बड़ी हरकत कर दी। मेरी बात सुन ले। थारा तो बचा जान है, तो बचा लिए। जान तै मारूंगा, छोड़ूं कोनी। भाई। या बात नोट कर ले। भाई मेरे और जो भी बीच में थारा घर का एक भी आदमी, सारे की लाश बिछाऊंगा। भाई देख, एक गांव के बसंदे, हाँ। काटूंगा एक गांव के बसंदे, फेर मान्या करदा, इब छोड़ूं कोनी। भाई, उसनै माफ कर दे, मैं अपने आप जो सजा देनी मैं खुद दे दूंगा उस ताईं। अरे माफ करने के काम सै रे, हैं? भाई, अरे, ना सिर के ऊपर बात थारी बाण बेटी छेड़ तो हम कर दोगे माफ? भाई, कर दोगे के? मानूं हूँ, बहुत बड़ी गलती करी है, फिर गलती कोन्या, गलता कर दिया उसनै, न्यू कोनी बेरा किसके गेल पंगा लिया सै। भाई, तेरे पाँव पकड़ू हूँ। अरे देख, मेरे के पाँव पकड़ेगा तू, ऊपर नै मर ले नूने। म्हारे घर का ब्योंत तो देख एक बार तू किमें। थारा ब्योंत का तो मन्नै बेरा सै। थारा यो जो कोठड़े बणे दो, इनका लोन मेरा बाप नै पास करवाया था। थारे ऊपर इतने एहसान। अरे घटिया आदमी हो थामे, नीच। भाई। थारे तै घटिया क्वालिटी का आदमी पाओगा कोई इस गाम में? जाणन जाणन गलती कर गया। गलती को अरे भाई, तू गुस्सा छोड़ दे भाई। भाई, मैं अपने आप समझा दूंगा उसने भाई। ना चौकी थाना करूं, ना गाम गुआंढ इकट्ठा करूं, साला नै लुटिया में घाल के गंगा में बुहाऊंगा। अरे भाई, देख, तन्नै बेरा ना। मन्नै बेरा है। तो भाई, समझा के मेरी बात। मैं कहूँ, मन्नै बेरा है। भाई, अरे अरे जो मन्नै बेरा है। गुस्सा थूक दे, पर बैठ तू घरां। चल, है ना, तू भाई। घटिया आदमी। बता दियो, उन्नै कतरा बाप आया था, जड़ा भी फंसेगा। साला ने रोड पर खुरच के ले आओगे। भाई। ठीक है। यू क्या कर दिया उसने? अरे इसका गुस्सा तो बेरा है, इसने जान तो मार देगा। तो नाश हो गया कति। हाँ माँ। यो अपने घरां के करण आया था और इतना गुस्सा में लिकड़ के गया है। माँ, के बात होगी? इसका गुस्सा जायज है। जायज? सुखे ने इसकी भाण के लिए कोई गलत हरकत कर दी, उल्टा सुल्टा बोल गया उस ताईं। उल्टा सुल्टा बोल गया? हाँ, और न्यू कहेगा, जित भी मिलेगा ना, उड़े जान ते मारूंगा। और वो सै कड़ै सोकी? वो तो कॉलेज में गया था। और उसका कॉलेज में जा था। आने का टाइम भी हो रहा है वो। मैं तन्ने न्यू कहा करूं, इसने किमे काम धंधा सिखा दे, हो रहा कॉलेज, किमे ना पढ़ायो, हे माँ, झंडे बांधेगा। सोचा तो न्यू था कि कामयाब हो जाएगा। मैं तो आड़े दिहाड़ी मजदूरी करूँ हूँ, कम से कम एक तो आपके पायां पे खड़ा हो, मन्ने के बेरा था यो दिन दिखा देगा यो। तो देख ले, किसा पायां पे खड़ा हो रहा है। माँ, वो क्या करे ना? तू चल, वो गुस्से में, मन्ने बेरा किस रास्ता आकर वो, तावली चल, आजा। चल तो। हाँ। तावली चल। खुला, खुला गेट। ताऊ, बेबे। के बात सै भाई, के हो गया? ताऊ, वो हरीश। हरीश? हाँ। के हो गया हरीश का? सोकी ने मारण गया है। सोकी ने मारण गया? हाँ ताऊ। चलो एक बे, कदे किमे अनहोनी ना हो जा। सोकी ने बेबे तै कुछ उल्टा सीधा बोल दिया। सारा बेरा मन्ने। अर तम म्हारे घर आगे। तो थारा हाथ जोड़ां, अब बकस दो म्हारी जिंदगी। थारे पां पकड़न लाग रहे हाँ, मान जाओ चा। ताऊ देखो, बालक सै अर गलती होगी, पर ये बिघन हो जाएगा, जे किमे बात होगी तो जाके एक बार सुलझा लो। बिघन तो होवेगा, इबे होया कोनी है। अर के बात, दिन भूल गए? थारे घरां चून कोनी होया करता, दाणे उरे जाया करदे। अर आज म्हारी बाण बेटियां ने, वाह भाई वाह, बहुत बढ़िया। थारा कोई एहसान कोनी भूले हाँ, बस यो आखिरी एहसान और कर दो, उसकी जिंदगी बकस दो तामी। सुना है के? उरा, दुश्मन बारणा के आगे खड़्या है। ताऊ, चाहे किम्मे कहो, फिर म्हारे खातर तो तम ही भगवान सो। देख, भगवान बतावां अपने आप ने, अक तम भगवान सो, अर म्हारी छोरियां ने ये तके हैं। हम कड़ै भगवान सां, हम तो भिखारी हाँ, थारे आगे भीख मांगां हाँ, म्हारी इज्जत बख्श दो अर जाओ आड़े तै। देख, हमने भगवान बतावे, अर म्हारी छोरियां ने तको तावे। इसी बात कोना ताऊ, our new बताओ, कोई भी माँ बाप न्यू चाहोगा के उसका बालक गलत करे? तम तो खूब चाहो सो, इब अपने ऊपर पड़ी ना, जब तम भाजे आए हो ना, सारे तेरी नजरां में सारे बिघन होण लाग रहे थे, आज लग तो ना आई तू। बेबे, मन्ने किसे बात का कोना बेरा, अर जब बेरा हुंदा तो मैं के किम्मे कोनी कहूँ। अनीता, बस बालक की माँ ने सारा बेरा हो है कि म्हारा बालक किन राह चाल रहा है। माँ की नजर चोर हो सै, हम ना बोले, इसका मतलब यो कोनी कि हमने बेरा कोनी। ताई। पर हमें म्हारे छोरे की बाट देखां थे, अक यो किमे न किमे सिर समावे। आज म्हारे छोरे ने म्हारी पूरी कर दी। ताई, हमने कुछ कोनी बेरा, अर ताऊ। हमने तो बेरा है सारा, थमने तो कुछ कोनी बेरा। सच्ची कहण ला रहे हैं ताई। अर ताऊ, देख, मेरा बाप तो याद ना आंदा, लेकिन हाँ, थारे में हमेशा मन्ने मेरा बाप देख्या है। हाथ जोड़ के विनती है, मेरे भाई ने बकस दे बस। मेरी बात सुन, उरे तै चल्या जा, ना घेटी बुड़का भर लूंगा। या बात तो बेटी पा रही है बात। कुछ भी कह लेता हूँ, मान लो मेरी बात। या बात, या बात तू कह ना कि बाप इसमें देख्या है, हाँ। पर छोरी में बाण क्यां कोनी देखी? हैं? उसे माँ के तू जाम रहा, उसे के वो जाम रहा है। या बात उसने समझावे। हाथ जोड़ूं मैं थारे आगे। अर मन्ने तो ये दो तूतड़े दिखे, जो उसका भी किमे हो गया। पर हमने म्हारी छोरी की इज्जत दिखे है, म्हारी पगड़ी का दाग दिखे है। तो बेबे, मैं उसने धमकाऊंगी, मारूंगी, समझाऊंगी, पर एक बार इसने रोक ले एक बार। हाँ, उन्हें गाम तै बाहर भेज देवांगे, गाम में नहीं रहने देवांगे। वो नहीं दिखेगा तमने। हाँ। सैनी, मैं इनकी शक्ल देख के राजी कोनी, इन्हें आड़े तै काढ दे धक्के मार के। ना तो किमे न किमे हो जाएगा, उरा लाश बचेगी। म्हारी छोरी का घर तै बाहर निकलना बंद कर। थारे पां पकड़ूं। चल, चल, हट। बेबे, न्यू ना करे। सांस बंद हो रहा है म्हारी छोरी का। चले जाओ। जाना बंद हो रहा। एक बात सै, एकला तो तेरे पे भी ना बोल्या जा। वो छोरा ए सिर साम गया, जब तन्नै न्यू बेरा था सारी बातां का, अक या छोरी कॉलेज में न्यू कोन जावै। मेरे तै भी उरा लखान है। हाँ, मन्नै सारा बेरा था। मैं न्यू सोच्या करता, बिना बाप का बेटा है, सुधर जाएगा, सुधर जाएगा। फेर मन्नै के बेरा था अक यो पाणी सिर तै ऊपर जागा। अर आज है ना सैनी, मन्नै बेरा पट गया, अक जितना दाबा करे ना माणस उतना खराबा होया करे, आज नाश होगा। बात आगी होगी आगे कि रंडवे की बेटी बिगड़े और रांडड़ी के बेटे। वाए काम हो रहा है। उननै भाण भाणजी, माँ बाप, रिश्ते नाते, शर्म लिहाज, छोटा बड़ा कोई कोन दिखे। उनकी नजरां पे चश्मा ऐसा चढ़ रहा है जवानी का। आज यो चश्मा उतर जाएगा, माँ का भी और बेटे का भी। बेरा पट जाएगा इननै। और किसी की बेटी नै छेड़्या करे तो क्या होया करे। अरे, के बात होगी? पहले नू तो बता। कितना बड़ा जर्रा हो रहा तू। देख, हैं? के समझा अपना आप? मार क्यों? मैं मारूंगा, मार। मार क्यों लाग रहा पहले? हैं? के कही मेरी बात से? मेरी बात तै कही के सै तन्नै? हरीश, मन्नै कुछ नहीं कही, देख। तन्नै कहा तो कोनी कही, तेरा जी काट दूंगा आज। अरे, ए, घटिया आदमी, तेरी हिम्मत कुकर होई रे। छोड़ दे। पागल हो गया के? दूर हट जा। पागल हो गया। दूर हट जा, तू छोड़ूं कोनी सै। तन्नै बेरा कोनी सारी बात। खामखा में। दूर हट जा बाबा। तन्नै बेरा यो मर जाएगा, तू जेल में चला जाएगा। मैं चला जाऊंगा जेल में। ये ढाल का दुष्ट आदमी नै मार के चाहे हजार बार जेल काटूं मैं। कोई बात कोनी, 5-4 साल हो जाए जिंदगी में धक्का। अरे बेटा, यो मर जाएगा, तन्नै पुलिस पकड़ के ले जाएगी, हम क्यां में बड़ांगे? अर फेर दुश्मन नै ना सामणै राखै, तड़फा तड़फा के मारै, उसनै एहसास होणा चाहिए कि तन्नै यो कांड करया था। हरीश, तेरी माँ ठीक है बेटा, समझ, तेरे बिना म्हारा कौन है? के ठीक कह सै माँ? बेटा, यो एक मर जाएगा तो इनका तो दूसरा सै, पर म्हारे के है, तू देख ना। तो अन्याय सहवांगे के? एक सूं तो इसका मतलब नू कोनी, बहू कोई म्हारी बाहण बेटी नै तकैगा। हिम्मत कुकर होगी इसकी? कोई किमे कोनी करे, चिंता ना करे तू। मन्नै इसका इलाज कर दिया है। मैं तेरा बाप सूं बेटा, मन्नै सारी चिंता है। के चिंता है बाबू? पायां पड़ जा, किमे शर्म बाकी है तो। पायां पड़ेगा, दूर तो ले, मेरी आंख्यां आगे तै। माफ कर दे ताई। और ये माफी आगे म्हारे बारणा का। हवलदार साहब, आ जाओ। पुलिस? क्यां तै फोन करया था? यो रहा हवलदार साहब, मेरी छोरी नै परेशान करै है। मेरी आंख्यां आगे तै ले जाओ इन्हें। चल, चल, चल। आज किमे न किमे हो जाएगा। हाँ भाई, माफी मांगो, काम चल जाएगी। साहब, इन बरगे लंगवाड़ियां के तै डरदी छोरी घर तै बाहर ना लिकड़ै। म्हारी छोरी का घर तै बाहर लिकड़ना मौत कर राख्या इसनै। ताई, गलती होगी। खबरदार, जब मैं अपणा मुंह तै मैं जिंदगी में कदे आंख ठा के भी नहीं देखूं, मेरी जिंदगी बर्बाद हो जाएगी। ले जाओ जी इसनै। हाँ, गलती होगी ना, गलती की सजा मिला करे। सीधा हो, चल। माँ। अरे माँ के करेगी? मैं कहण लग रहा। ताऊ, आगे ना। जिस पे केस फेल हो गया ना, तो नौकरी भी ना लगण पाओगा। तो अंदर तेरा भाई नै मैं इसा जेई लगवाऊंगा, दूर कर दे इन्हें मेरी आंख्यां आगे तै। लगन हो। एक मिनट, मैं इसतै कुछ पूछणा चाहूँ। जो इल्जाम तेरे पै लग गया है, यो सच्ची है? बोल, चुप क्यों खड़ा है? हाँ। कितना आराम तै कह दिया, हाँ माँ। अरे तन्नै तो मेरी परवरिश पै आंगली ठुआ दी। मन्नै तो गर्व था अक अपणे बाळक मन्नै अच्छी ढाळ पाळे, अच्छे संस्कार दिए हैं। सिर पै बाप कोनी तो के होया, पर ना, लोग साची कह्या करै हैं, वा तन्नै कती सही साबित कर दी कि बिन माँ की बेटी बिगड़ै अर बिन बाप का बेटा। माँ, होगी गलती। छोड़। तेरा आगे झूठ नहीं बोल सकता, मन्नै जान आ परी। चुप। ले जाओ, मैं तेरी माँ कोन्या। ले जाओ इसनै। घटिया आदमी तू। मेरी आंख्यां तै दूर कर दे इसनै। तू क्यों रोवै सै ताई? थारी कोई गलती कोन्या। थारी के गलती है इसमें? इसनै जिसी करी उसकी सजा मिल जाएगी। बाण बेटी तो घर की इज्जत हो है, अपणी हो चाहे पराई हो, पर मन्नै कदे इसी शिक्षा ना दी थी। कोई बात कोना ताई, थारी कोई गलती इसमें। बेटा बेटी तो के बेरा किसके कुपात्र लिकड़ आवैं अर थारा लिकड़ आया। जिसी करेगा ना, उसी भर लेगा। चल बेटा। अर थाम के देखण लाग रहे हो भाई? राम राम जी सारया ने। तो भाई, थामने वीडियो देखी, किसी लागी, कमेंट शेयर करके ज़रूर बताइयो। Our new कहा करै भाई, जिसी करणी उसी भरणी। भला करोगे तो भला होगा और बुरा करोगे तो बुरा होगा। बाहण बेटियां की इज्जत करया करो, बाहण बेटी सबकी बराबर हैं। और भाई, रोले रपटे तै दूर रहा करो। इसी कोई गलती कर दे है तो आवेश में आके मेरे की ढाल भाई किसी ने मारण की जरूरत कोन्या। खामखा बाबू बात ठीक करण लाग रहा था, मैं इसने मार देता, मैं जेल में चला जाता, गेल ते मेरी बाहण का ब्याह भी कोनी होण पावै और मेरी लुगाई घरां रूस के चली जा, भाई इसका भी किमे न किमे घर के समाधान देखै। तो या बात बढ़दी बढ़दी और घणी बढ़ जा भाई। सब तै पहले तो आदमी ने कानून का ही सहारा लेना चाहिए। कहण का मतलब यो है कि वो पुराणे जमाने भी याद कर ल्यो। पहले किसे गाम में बरात जाया करदी तो न्यू तसल्ली करया करदी कि म्हारे गाम की छोरी आड़ै ब्याह राखी है कि ना। वो भी जमाना था, आज भी एक जमाना है। नया दौर ने छोड़ के फेर वो पुराणा दौर अपना ल्यो तो बाहण बेटियां की इज्जत बणी रहे। म्हारा तो घर सुधर गया, म्हारा छोरा बच गया जेल में जाण तै। सजा तो सब ने मिले है, पर सबके छोरे न्यू ना संभलदे। जोश में होश खो बैठे है, अर फेर पाछे सारी जिंदगी पछताणा पड़े है। न्यू कहा करै, संस्कृति के रखवालो, वो ल्या दो टेम पुराणा, अर फेर दोबारा दिखा दियो म्हारा पहलड़ा हरियाणा। भाई, बाकी इज्जत के साथ देख ली भाई, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा।